कि वो भोजन करते हैं या नहीं करते हैं, पाणी पीते हैं या नहीं पीते, नींद लेते हैं या नहीं लेते। बीं जियां बड़ा बड़ा ज्ञानी तार्किक लोग बैठा, बे कियो हो सके दूजोड़िया लोग हो जे जिणा थोड़ी झपकी लेवंदा हुई। कणे कयो के महाराज, हगळा की आंख्यां जद लाग जे तो थोड़ो बहुत जीमण जीम लेंदा हुई, लेकिन लोगां की पकड़ में नी आवेला, होशियार हैला, चतुर हैला। लोहा पिंगळ कियो, म्हे बारी बिसोणी हगळा आंख्यां दीठ होणी कोदा नी तो ठा पड़ जाई। तो लोहा पिंगळ पैदल चल करके 2000 किलोमीटर आया। आकर के सब लोगों ने अपनी बारी बांध ली कि 7 घंटे तुम्हारी ड्यूटी, 7 घंटे तुम्हारी ड्यूटी, 7 दिन तक हम लोग पहरा लगाएंगे कि जाम्भो जी कहीं भोजन करते तो नहीं है, नींद लेते तो नहीं है, शयन करते तो नहीं है। गुरु महाराज ने ठा नहीं पड़नो चाहिए। वे आपस में बातां करी कि बाने ध्यान नहीं पड़नो चाहिए, भाई आपां बांकी निगे राखां, ध्यान पड़ जाए तो वे सावधान हो जाए। लेकिन भगवान के कने कोई आवे और भगवान ने ठा नहीं पड़े, आ कदी हुवे थोड़ी। बे आया, आपकी पहरेदारी करी, भगवान होच्यो करण दो, कोई बात नहीं। 7 दिन पूरा हुया ना लोहा पिंगळ आप आयो और भगवान जाम्भे जी के हामी बैठो, बांकी बातां हुणी। तावड़िये की टेम और लोह को कच्छो पेरोड़ो। थे विचार करो के जेठ के महीने में लोह का जे पतड़ा आप ऊपर लगावड़ा हुवे तो नीचे को बैठो रही जाए। अर बिंगे तो आपके डील माथे पेरोड़ो। गुरु महाराज के हामे बैठो, भगवान होच्यो के भाई वो परीक्षा लेवण आयो है। और ज्यों ही तावड़ियो तपियो ना परीक्षा तो आपकी होगी। और भगवान के कने आयो और आर गयो, गुरुजी, ओ थाळो हाथ मेल हिर ऊपर दो दाणी। भगवान हाथ हिर माथे मेल्यो और कच्छ होबो झड़ गयो। ज्यों ही कच्छ झड़ियो और लोहा पिंगळ जय जयकार बोले गए, बोलो विष्णु भगवान की जय, जम्भेश्वर भगवान की जय। ये सब क्यों कहने लगा कि ये सामने बैठे हुए साधु कोई सामान्य साधु नहीं, खुद भगवान विष्णु है। और मैं इस बात का प्रमाण हूं, क्योंकि मेरे तो पिछले कई जुगों से ये कच्छ चिपका हुआ था और आज जाकर से मेरी निवृत्ति हुई है। मेरा तो भाग खुल गया और मैं तो धन भागी हूं। अब भगवान मिल गए तो इनको छोड़ करके मैं तो जाऊंगा नहीं। साथ में जो साधु आए थे उन्होंने कहा, आपने तो कहा था मैं आकर के रिपोर्ट करूंगा, पीछे तो इंतजार हो रहा है। लोहा पिंगळ बोल्यो, थे ही जाओ और जार बाने कह दियो, हूं तो कुछ भगवान मिल गया ना, भळे पाछो भी काम। लोहा पिंगळ गया नहीं, वो सब लोग चले गए। गुरु महाराज होच्यो के लोहा पिंगळ प्रभावित हुयो है। कई बार आपां क्यों ही प्रभावित हो जा, लेकिन आपां को जो मूल स्वभाव है वो बदले कोनी। जियां भी जागण में बातां हुणां ना प्रभावित हुआ थोड़ी देर वास्ते, लेकिन जागण में जां ना धोतियो झड़कार, पल्लो झड़कार, इतकी बात इतनी, थोड़ी देर बाद में बेड़ा का बेड़ा। मुसाणा में जे जिणा याद आवे के भाई आदमी बड़ो भलो हो, एक दिन ई मार्ग हगळा ने जावणो है, कुण तेरो है, कुण मेरो है, झूठो झमेलो है, और बड़ो वैराग है। लेकिन ज्यों ही ब्यूं बाहर निकले, हिनान करे और बिंगे बाद हागणी वो गुवाड़ी और हागणी डांडो। पाछो जको हागण मार्ग ही लाग जे। तो लोहा पिंगळ विचार करियो कि तू जाया पछे ठीक नहीं। गुरु महाराज भी विचार करियो कि लोहा पिंगळ को अजे ताईं तो आपां नाम बदलियो है। लोहा पिंगळ गुरु महाराज ने आग्रह करियो कि मने चेलो बणाओ। तो भगवान जाम्भे जी चेलो मुंड लीना और चेला मुंडे जद पेलाड़ो नाम बदलिया करे। म्हारे जिता भी साधु बणे, आंगो जन्म को नाम दूजो हुवे, साधु बनने के बाद भेख धारण करे ना नाम परिवर्तन हुया करे। लोहा पिंगळ को नाम बदल दियो रूपा राम। और रूपा राम नाम बदल, रूपो के चांदी ने, चांदी वे उजळी और लोह वे थोड़ो काठी जुड़ो। तो बिंगे माथे जितो काठ हो भगवान उतार दीनो और उजळो कर और नाम कर दीनो रूपा राम। और भगवान कह्यो, भाई अजे तो तेरो नाम बदलियो है, शरीर को काठ झड़ियो है, मन को काठ, तन को काठ झड़ी सेवा करिया। कोई मोटो आदमी हुवे ने बिंगे मन में बड़ो अभिमान हुया करे और अभिमान की निवृत्ति वे सेवा करिया। सेवक बणे ना आदमी अपने अभिमान है वो टूट जाए कि भाई सेवा करां, छोटो बण जाए आदमी, नानो बण जा नानका, जैसे नन्ही दूब, बड़े बड़े बह जात हैं दूब खूब की खूब। और बड़े बड़े दुख सहते हैं नाने दुख से दूर। तारे न्यारे ही रहे, ग्रहण चांद और सूर। चंद्रमा और सूरज के ग्रहण लागे, तारा के कदी कोई ग्रहण थोड़ी लागे। छोटे आदमी के दुख कम हुया करे, मोटे आदमी के दुख घणा हुवे। मोटे आदमी के चारे पासों दोराई हुवे, हर कदम माथे बींगे देण हुवे, लेकिन छोटो हुवे तो वो न्यारो रहे। टोघड़ियो छोटो हुवे जिते दूध पियर, मोटो होंदे ही तो तूड़ियों माथो मारनो पड़े। तो छोटो हुवे जिते बड़ो लाभ है। शारीरिक रूप हूं भी और मानसिक रूप हूं ही आदमी अपने आप ने छोटो माने तो बीने घणो बार बार कोड़ा को पड़े। गुरु महाराज रूपाराम ने कह्यो, भाई तने एक प्याऊ के मां पाणी पिलावणो। इतो मोटो महंत, इतो बड़ो मंडलेश्वर और काम भुला दीनो एक पो के मां छपरो मांडोड़ो और के पाणी पाव और भेज दीनो धरनोक गांव में। मार्ग में पड़े। धरनोक के मां प्याऊ में जल पिलावे। गांव का लोगां ने ठा पड़ियो के कोई जाम्भे जी महाराज का चेला आया है और के पहला कोई मोटो साधु हो और जाम्भे जी कने आयो ना, चेलो मुड़ दीनो और पाणी पावणो भुला दीनो। गांव का लोग तो आप आपके तरीके मूल्यांकन करे। तो के इत क्यों मेल्यो है? जिंदा के जाम्भे जी परीक्षा लेवण मेल्यो है भाई, अण रीस छोड़ी को छोड़ी। तो के परीक्षा आपां ही ले लां, जाम्भे जी खेले ही। गांव के मां बड़ा बड़ा मास्टर बैठा हुआ है, किंगो ही चाहे एमए करोड़ो, बीए करोड़ो, कोई आवे, बींगी परीक्षा ले ले और बता देगी इमें की तंत है को है। चाहे बां कने एकेडमिक क्वालिफिकेशन भले ही ना हो, लेकिन दूजे ने फेल पास को रिजल्ट देने की बड़ी भारी प्रतिभा गांव का लोगां कने है। तो वे गांव वाला लोग गया और जार बीने बतलावे के थे पहला बड़ा मोटा संत हा, अता के हुदा हुया हो, प्याऊ में पाणी पाओ हो। रूपाराम बड़ो अणसुण्यो करियो, पण केवे महाराज, अतिशय रगड़ करे जब कोई, अनल प्रगट चंदन ते होई। ज्यादा घिसे नी जिना चंदन वे नी बीं में बाध उजगण लाग। हर चीज की सब्र की सहन करने की एक सीमा होवे, बी सीमा के बाद आपां सहन को कर सकां नी, ज्यादा खींचोड़ी टूटे। तो बे गांव का लोग हला परेशान करण लाग्या। एक दिन रूपाराम होच्यो के भाई सेल्फ डिफेंस के मां कीं न कीं बताणो पड़े, आत्मरक्षा के मां आपां ने कुछ तो करनो पड़े। तो बे हाथ के मां पाणी लियो और एक मंत्र बोल र बांगे माथे पाणी फेंक्यो मिंतरार, हगळां का गाबा बाळ दीना। गाबा बळिया र गांव वाळा कह्यो, भाई महाराज तो खतरनाक है, गाबा हूं धिकी जीते ठीक है, जे घर बाळ दां र गांव बाळ दां र तो नुकसान हलो हो जाए। गुरु महाराज कने जार ओळबो देर आया। जार कह्यो, गुरु जी, ओ के महाराज म्हारे गांव में मेल्यो है, पण तो गाबा बाळ दीना। और शिकायत करण वास्ते, जको पहला शिकायत करण वास्ते आवे, चाहे पुलिस थाने में आवे, चाहे चौधरी कने आवे, चाहे मायता कने टाबर आवे, जिना पहला शिकायत करे नी, वो हमेशा आप वाळो दोष को बतावे नी, हम लगो बताई ताकि ईं कने दूजोड़ियो आए न बींगे हुणे को। तो ज्यों ही गुरु महाराज कने आया ना, जार कह्यो, गुरु जी महाराज बड़ा खराब है और रीस घणी आवे है, साधु के रीस के के लेणो देणो। लेकिन आ को बताओ ना भाई, मैं बाने किताक परेशान करिया। गुरु महाराज कह्यो, कोई बात नहीं बलाम। और मानव को स्वभाव हुया करे, वो जद शिकायत करे ना, वो वैसे आगले के ऊपर बढ़ा चढ़ा चार पांच चीजां लिखी, आपने एकदम एक साफ बता दे कि भाई मेरो तो कोई कसूर ही कोनी। जिना ही कई बार पंच वे, चौधरी वे, ठाकर वे, बहु अन्याय हुजे। क्योंकि बे होचे बांगे दिमाग में पहला एक परसेप्शन सेट हुजे कि भाई पहला कहर गियो ना जरूर आ बात है, और बाद में आयो वो हाव कूड़ो है। लेकिन दोनों को तटस्थ मूल्यांकन करनो बहुत दोरो काम हुवे। जज वे नी, बींगे हामे दोनों पार्टियां लड़े नी, दोनों ने ठा हुवे कुण सही है कुण गलत। कटघरे में मुलजिम को हुवे, कटघरे में जज आप हुवे कि भाई हाचो कुण और कूड़ो कुण, वो तो हुणोड़ो परेशान हो जाए, क्योंकि हामला दोनों ने ठा है। बे तो कोशिश करे, हाचो है वो तो बीने कूड़ो साबित करनो और कूड़ है वो होचे भाई इने हाच बणा दां तो ठीक है। तो दोराई तो जज गए। बीं तरे ही जको न्याय करण वाळो होवे, बींगे हामे बहुत बड़ी समस्या होवे कि भाई किंगी हुणां न किंगी नहीं हुणां। गुरु महाराज जाम्भो जी तलब करिया रूपे जी और समराथल धोरे ऊपर रूपाराम आया और भगवान बड़ी भारी फटकार लगाई। देखो, गांव में, गुआड़ में कोई दो आदमी आपस के मां यदि झगड़ो करे तो जको आपको हुवे बीने ओळबो दे, दूजे ने शाबाशी दे सकां हां, लेकिन खुद को हुवे बिंगे आपां चांटो भी लगा सकां, लेकिन दूजोड़िये के चांटो थोड़ी लगा सकां। दो टाबर लड़े, चॉकलेट तो किंगे ही टाबर ने दे सको, लेकिन चांटो तो आप आळे के लगाईजे, दूजोड़िये को लगाईजे। बीं तरह ही गुरु महाराज होच्यो के भाई चलो ये भगत लोग तो आया है, लेकिन हलो दोष है जको मोटो वे बींकी जिम्मेदारी हली है। गुरु महाराज कह्यो, तने सेवा करण मेल्यो और तैं आंगा कपड़ा बाळ दीना, नुकसान कर दीनो। रूपाराम कह्यो, गुरुजी, मैं घणी दिखाई ही, लेकिन ए ज्यादा परेशान कर दीनो। गुरु महाराज कह्यो, आंगो तो काम ही ओ ही है भाई, कांटे के माथे पग दे, बिंगो दोष वे, कांटे को दोष वे? बो तो चुभण खातर ही है। बिंगे माथे पग दे, बिंगो चुभीर पछे के, ओहो, कांटो कोजो घणो, तो कांटो तो कोजो ही वे, हकरो कद होंदो। बिंगे माथे पग देवणिये को दोष है, पण बिना देखे पग मेल्यो क्यों आगे? तो तू आऊं उलझ्यो क्यों? रूपाराम कह्यो, गुरुजी, उलझ तो गयो। जणा गुरु महाराज शब्द सुणायो और कह्यो कि रण घटिये को खोज फिरंता, सुण सेवंता, खोज हस्ती को पायो, लूंकड़िये को खोज फिरंता, सुण सेवंता, खोज सुरे को पायो, मोथड़िये को गूंड घड़ंता, सुण सेवंता, लाधो थान सुथान, रांगड़िये को घाट घड़ंता, सुण सेवंता, कंचन सोनो डायो, हस्ती चढ़ंता घेवर गुड़ंता, सुणी सुणा भूकंत कायो। गुरु महाराज शब्द सुणायो, लेकिन भगवान ओळबो तो दियो है रूपाराम ने, लेकिन कई बारी ओळबो दूजे ने देईजे और हीख दूजोड़ी ने देवणी हुवे है, और हमजण आळो हुवे बो तो हमजे और दूजो को हमजे। बे हगळा लोग यो होचे के जाम्भे जी महाराज आछी फटकार लगाई, लेकिन गुरु महाराज कहे, भाई रूपाराम, रण घटिये को खोज फिरंता। रण घटियो, रण कहे जंगल ने, और बिंगे मां जको फिरे बो हुवे खरगोश। खरगोश को एक नाम है रण घटियो। आपणे खरगोश ने कहे हुसियो, जो बो लंबे कान वाळो हुसियो कहे बीने। खरगोश की खोज फिरे, पहला पागी बहुत हुया करता बी टाइम के मां। और पागी जद पग देखणा हीकण जावंदा, तो बाने छोटा जिंदावर होंदा नी, बांगा पग देखणा, रीड करणा, पढ़ाई करणो, बाने सिखावंदा। भाई, इण प्रकार पग देखीजे, पागी बणीजे। भगवान कहे, यदि कोई खरगोशिये को पागी बण जे और वो जे खोज निरंतर जारी राखे, तो एक दिन बिने हाथी भी मिल जा करे। हाथी को पागी भी बण जे वो। खरगोश को पागी वे, कोई गायां को पागी होंदो, कोई मिनखां को पागी होंदो, कोई किंगो ही पागी। भगवान कहे, जको खरगोश को पागी वे, वो लगातार मेहनत करे आपके क्षेत्र में, तो एक दिन वो हाथी को पागी बण जे। और लूंकड़िये को खोज फिरंता, लूंकड़ी, लोमड़ी का पद चिन्ह देखने वाला खोजी यदि जंगल में लगातार खोज करे, तो एक दिन उसे सुरे गाय के खोज मिल जाते हैं, गाय के पद चिन्ह मिल जाते हैं। और मोथड़िये को गूंड घड़ंता, मोथड़ी जकी घास वे, बिंगो कोई गूंड उपाड़ण वाळो आदमी यदि रोज मेहनत करे खेत के माई, तो एक दिन बिने खेत के माई भी बहुत बड़ो थान, धन की प्राप्ति हुजे। बिंगे माई भी निरंतर यदि वो परिष्कार करे, खेती के क्षेत्र में यदि परिष्कार करे, तो थोड़ी सी जमीन के माई भी बहुत अधिक उपज है बा ले सके है। यानी शारीरिक श्रम के हागे हागे बौद्धिक श्रम भी होणो बहुत ज्यादा आवश्यक है। आखिर में गुरु महाराज कह्यो, रांगड़िये को घाट घड़ंता सुण सेवंता। एक दिन लोहे का बर्तन बणावण वाळो आदमी भी यदि लोहे को व्यापार करदो करदो, स्टील को करे, सिल्वर को करे, तांबे को करे, पीतल को करे, तो एक दिन वो है होने को व्यापारी बण जे। व्यापार के माई धीरे धीरे हाथ आगू बढ़ावे, छोटो काम हाथ में है नी, बीने भगवान के इतनी सफाई करो कि धीरे धीरे आपो आप ही आगे मोटो काम मिल जाए। देखो, कोई भी डिपार्टमेंट वे सरकार के मां, बिंगे मां छोटे डिपार्टमेंट, छोटे पद के माथे काम करण वाळो आदमी यदि एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम करे, तो बिंगो प्रमोशन बेगो हो जे। कांस्टेबल वे बिने हेड कांस्टेबल बणा दे, हेड कांस्टेबल वे बिने मुंशी बणा दे, मुंशी वे बिने एसआई बणा दे, और धीरे धीरे, धीरे धीरे प्रमोशन बिंगो होतो जाए। लेकिन प्रमोशन जद वे के बी पद की बा भूमिका वे, बिने ठीक बो निर्वाह करे तो। आपां होचां भाई, ओ तो कीं कोनी, बो जे मेरे हाथ में वे नी, तो हूं कर दूं। हरपंच बणा दिया, गांव वाळो काम तो करे कोनी, जे एमएलए बणावे तो हूं न्याल कर दूं। तो पहला गांव वाळां की तो सेवा करो, गांव वाळी करी ना आप ही आपो आप अगली बारी लोग बात करी पड़ोस वाळा, भाई बी हरपंच साहब बहुत बढ़िया काम करियो, तो आने तो आपां ने विधानसभा में मेलणा चाहिए, आपां को प्रतिनिधित्व करी। कोई भी छोटो काम है, बिने सफाई हूं करणो, ताकि धीरे धीरे आ प्रकृति की व्यवस्था बणावड़ी है कि आपो आप ही बिंगे मां प्रमोशन हो जाया करे। आपां छोटो काम तो करां कोनी। एक कोई आदमी हो, बिने गाड़ी चलाणे को शौक हो। इना गांव के माई कैंपर, स्कॉर्पियो और ए हगळी गाड़ियां चला ली। बण होच्यो कोई मूंगी गाड़ी चलाऊं नी तो न्याल। पूछ्यो के मूंगी गाड़ी कीं कने ना कणी, पतो बतायो के जोधपुर में फलाणे हेठ के मोटी मोटी गाड़ियां है और बी तू चलाई, बांगे ड्राइवर रेजी ना बाद में तेरे कीं कमी को रहे। बो गांव बड़ी आशा उम्मीद लेर गयो के हेठां हाई फाई ड्राइवर हूं और ये छोटी गाड़ियां तो मेरे हगळी चलावड़ी है, अब मेरी इच्छा है भाई मोटूड़ी गाड़ी चलावणी, बा थारे है और थे राख लो। हेठ कियो कोई बात नहीं, राख लो। हेठ जी राख लेनो, पण हेठ लोग बड़ा होशियार हुवे, होशियार हुवे जिंदा हेठ हुवे। बे शाम ने मारुति 800 कार की चाबी दीवी अर कियो के तू ऊं कर, रातनाडे जार भी तू जार सब्जी मंडी हूं सब्जी लेर आणी। बण मन में होच्यो रे, आपां तो इत चलावण आया ऑडी र बे BMW र ए जको ई कालडी की चाबी दीवी है, ए तो बित लारे छोड़ री आयो हूं। तो बण रीसां गे मां गाड़ी चलाई जको बिने चार पासां छोल दी। पाछी लेर आयो ना, बो तो चाबी देर मां बूग्यो और हेठ बाहर कर फिरियो, भाई गाड़ी हावळो लायो कि नी लायो। जिण बाद चारे पासों गाड़ी छोलोड़ी ना हेठ बिने बलार कियो, भाई, कई बस में आयो तू? हूं तो काल दिनूंगे 9 वाळी में आयो, तो दिनूंगे भी हागण में पूठो बूझ। के क्यों भाई? के तने ड्राइवर राखां कोनी। तो के ड्राइवर हूं तो रेवण आयो, तो के तने आ गाड़ी दीवी, इंगे माई नुकसान कर लियो, जो मोटूड़ी दे दूं आर तो तू कितो नुकसान कर लावा। बण कियो मोटूड़ी ने दी जिने नुकसान हुयो, नहीं तो वार कोनी। के नहीं, नहीं भाई, इने हावड़ो चलावार तो मोटूड़ी की चाबी दां। तो भगवान आपां ने पहला छोटी भूमिका दे, जिम्मेदारी दे कि इने हावड़ो करो, तो बाद में थाने मोटोड़ी काम बुलावां। लेकिन वो काम ही हावड़ो नी करे तो हिदो ही मोटो कदी कोई बणे कोनी। तो गुरु महाराज के, रांगड़िए को घाट घड़ंता, सुण सेवंता, कंचन सोनो ढायो, हस्ती चढ़ंता, गेवर गुड़ंता, सुणी सुणा भूकंत कायो। बसे भगवान आखिर के मांय देखो, पहला तो फटकार बिने लगाई, लेकिन बाद में गांव वाळां को भी स्वभाव बतायो और कियो हस्ती चढ़ंता। अरे रूपाराम, कोई हाथी के माथे चढ़ूड़ो जे, और जे कोई हाथी माथे चढ़ूड़ो जे गांव के मांय तो कुत्ता वे नी, बांगो स्वभाव हुया करे भौंकणे। इते मोटे हाथी ने देखे, जिना हाथी गांव में आवे ना, कोई बिने गुड़ दे, कोई बिने केळा दे, कोई कीं दे, जिना कुत्ता ने बड़ो डर लागे। बे होचे भाई, ओ तो जे जीमणो हरू गयो तो हगळे गांव को ही जीम जी, बसे आपां ने रोटी कुण रेड़। तो बे बाद में आपको भोंकणो हरू हुवे, बां कने जित्ती कार्रवाई हुवे बित्ती करे। बे ज्यों ही भोंके, बे तो आपके वास्ते भोंके भाई, ओ गांव में निकळ जाए तो ठीक है, पण हाथी है वो ना तो रुके और ना ही बाऊं बातचीत करे, वो धीरे धीरे गांव के मांय आगे निकळ जाए। कुत्ता हुवे नी, बे कई दूर लारे लारे जाए। कई गळियां में कई जगह कुत्ता बैठा रिया करे, बे गाड़ी टिपे नी तो कई दूर लारे भोंक टिपरावे, पाछा आर नेछा बेसे भाई, हूं हो जना टिपी, नहीं तो इती रह जा। तो वे कुत्ता भी नेछो करे गांव में बारे निकाळ र, भाई आपां भोंक्या जिना वो हाथी निकळियो, नहीं तो गांव में रह जार तो बाद में आपां के छोड़ा। लेकिन कुत्ता को स्वभाव हुवे कि बे हाथी हूं हाव नेड़ा को जे पगे बण ठा, जे नेड़ा बूझ गया तो पगे नीचे आ गया तो लारे के रही। इना बे दूरी बणावड़ी राखे और आपको भोंकणो है बिने लगातार जारी राखे। लेकिन भगवान के जको बिंगे माथे बैठो रहे नी, बिने इतो समझ राखणी चाहिए कि ओ तेरे ताईं कूक को सके नी, पण जे ऊपरलो नीचे उतरे नी, जिना दोष कुत्ते को कोवे नी, वो तो आपको काम करो, लेकिन तू नीचे क्यों उतरियो? गुरु महाराज रूपाराम ने कयो, तू नीचे उतर और तैं आऊं बाखा जोड़ी क्यों करी, क्यों आंगा कपड़ा जलाया? इण वास्ते दोष थारो है। जिना कयो दोष तो थारो है, पण गांव वाळा ही समझ गया भाई, ओळबो तो आपां ने ही दे दीनो। पण जको भलो आदमी है, वे वो ओळबो दे नी, वो ही तो डायरेक्ट को दे नी, इनडायरेक्ट रूप हूं है। लेकिन जके के मांय हूझ वे, समझ वे, वो तो समझ जे, और जके के मांय सूझ नहीं वे, वो समझ को पावे नी। तो भगवान जाम्भे जी रूपाराम ने कयो, काम चाहे छोटो है लेकिन बिने लगातार करदा रो, ध्यान केवल काम माथे राखणो। यदि दाएं बाएं और पासे देखो तो बाद में तो थारो काम के पासों आपको जो कंसंट्रेट है, एकाग्रता है, बा हट जाई। आजकल बच्चा तैयारियां करे ना, बे म्हाने मिले के महाराज म्हारो ध्यान को लागे नी पढ़ाई। टाबर के बो म्हारो पढ़ाई में ध्यान को लागे नी। बूढ़िया मिले बे के माळा तो फेरां पण ध्यान को लागे। माळा फेरण बेसां नी बी टेम के इतनी बातां याद आवे जितनी तो दिन में होचां तो ही को आवे। खेत में काम करे बो के खेत में ध्यान को लागे नी, घर आळा के घर में ध्यान को लागे नी। और सज्जनों, ध्यान एक एड़ी चीज है कि भगवान आपां ने बिल्कुल फ्री में दीवी। और इने लगाणो किथे, आ जिम्मेदारी भगवान आपां ने दीवी, छूट दीवी कि तू तेरे जचे बित लगा। लेकिन ध्यान राखी कि जितू ध्यान ज्यादा लगाई, बितू ही तने वापस जो है रिटर्न लौट आई। और जके पासे ध्यान देणो बंद कर देई, बा चीज तेरे हाथ मांऊं भी छूट जाई। टाबरां कानी ध्यान नहीं दो तो टाबर हाथ मांऊं बू जाई, बोपार कानी ध्यान नहीं दो तो बोपार हाथ मांऊं बू जाई, खेती कानी ध्यान नहीं दो तो खेत गे मां खेती है बा हाथ मांऊं बू जाई, भक्ति कानी ध्यान नहीं दो तो मन है और पासे बू जाई। कोई भी काम है, चाहे पढ़ाई है, लिखाई है, खेती है, बाड़ी है, व्यवहार है, व्यापार है, इन सब के मां ध्यान की कीमत है। और ध्यान जके को जके काम में एकाग्र है, दाएं बाएं वो भटकावे नहीं, वो आदमी जीवन के मां सिद्धि की प्राप्ति करे। और सिद्धि केवल अध्यात्म ही को मिले नहीं, व्यवहारिक जगत के मांय भी कार्य सफल हो जाए, बिने के सिद्धि की प्राप्ति होगी। इन वास्ते आपको ध्यान जको लक्ष्य है बी कानी राखणो। दूसरा लोगां को स्वभाव है, बे लोग ज्यों ही कोई आछो काम करी तो बे प्रशंसा तो कम करी, खोट ज्यादा बताही। दुनिया को आपको स्वभाव है वो काम दुनिया करे, लेकिन आपां ने आपणो काम करणो। तो आज जागण के मां ज्यादा बातां विस्तृत होगी। जागण में भजन हुणण वाला भजनी ज्यादा हुवे है। 500 रुपया बचना राम जी भादू की तरफ हूँ जागरण में भेंट। गुरु जम्भेश्वर भगवान की जय।